बोलो रे भाई सब संत की। कोनी काई? काई? तो हाड़ मास का पिंजरा बनाया। खिड़की उसके भी। मन पक्षी भगवान का। तो क्यों नहीं जानो नी। कोनी काई? काई? आता आये श्रोता जन। हा। सारी भजने आच। हा। मग नाम कोण लेतो की रे? नाम लेती कायच की केते भाई, तू पाक एकाने नाम मुला घेतो। फक्त भजने सारी छ। हा। आणि पास नापास निकाल लगाणे तमार समज। हा। मन भी मोठो मत क्यो, वन भी मोठो मत क्यो, फक्त निर्णय असो देव की खरोखर छ जो। वा। मार शिक्षण ज्यादा चीन मेलो नाही, BA com कोनी कर मेलो, फक्त दुसरी शिक मेलो छू। हा। पण मग खरोच बोलू छी, व्यासपीठेर जागा छे। वा, वा। खोटो बोलेर छेनी। हा, हा। जाव रे, जाव रे। खरोखर केरो अरुण महाराज। काई? नंबर नंबर केते चालू। हा। काई के लागे भ्या, म तार सारी मुंडी फुंडी सारी दी। वा, वा। पण मार पहिलो भजन छ, गण छ। हा। म रावणेर नाम कोनी लेव सकतो। आब चला तू रावण काई चला तो। वा, वा। अब म भगवानेर गजर कर लीधो। हा नी। और काई चला तो कस चला। काई? कडी कडी पर कर दे। ये मेरी रागेर वात छे। काई? ये तो भजन तीन लोकूर छे। हा। म्हणजे आणि तीन लोक कुकर कुकर मत मेन केदू। वा, वा। ये, हा, बळद जको साठार गाडी घिसच। वा। उ दनभर चालच। हा। दनभर चालच कोनी? चालच। उ हारे। हा, हा। आणि एक बळद, हा, अकिलार पट्टो बांधन, हा, आणि फरच। साठार। आणि फरच आणि ही बेटो जको 150 फूट चालच, कतरी? हा। 150 फूट। हा। वो कळजो भार काढन मेल दे। मेल दे, मेल दे। वो कळजो काढन भार मेलेवाळा बळद छू। वा। मग घाणीन फरेवाळा, साठा घिसेवाळा बळद। पहिलीच वात अरुण महाराज केला। काई? रावण, हा, विभीषण, हा, आणि कुंभकर्ण। वा, वा। ही वेगळी वात छे। हा। रावण, हा, कुंभकर्ण, वा, वा। खरभूषण, हा, आणि सुपर्णखा, ही चार भाई। चार। आणि विभीषण वरो छेज नी रावणे। हा, हा। आणि वरो जर रेतो तो राम नामच कशी ती कळतो। कळतो, वा। आणि रामेर चरणेमच कशेन जातो। हा। ओरिजिनल सूर्यवंशी छोरा। वा। राजा दशरथ। हा। हिम्मत केरो। वा। जी। सूर्यवंशी छोरा छ विभीषण। वा, वा। पछ वन ई रावण कथा कळीच कशी। हा, हा। वर घरेम डा तुळशीर झाड वेते उतरा तो विचार कर, वर घरेम डा तुळशीर झाड का? कहाँ छ कहाँ? अन रे गीतार? हा। धोबळे छोरीती वाया किदो कर, कर तू? हा। पुलसर्वा, विसर्वा। विसर्वा ऋषी। विसर्वा ऋषी, विसर्वा ऋषी छेनी? हा। रावणेर पोती, ब्रह्मेर पोतो छ। वा। पुलस्ती राजार छोरा छ। हा। ब्राह्मण छ। हा। अन ब्राह्मण आणि जे केकसी छे धोबीर छोरी छेनी। वा, वा। सुबाहु राक्षस, हा। ताड़का राक्षसनी छोरी छे। छोरी छे। केकसी। कहा छ? कहा? आणि ई ताड़का राक्षसनी कहा दिने ते, केकसीन कहा दिने ते? वा, वा। वो रावणे पुरता सुबाहु लढो तो। हा। केर पुरता? लंका पुरता। वा। आणि पुलस्ती पुलसर्वा, हा, की लंका दानेम भोलेनाथे कती मांगन ला मेलो। वा। आणि वो लंका पुरता जेन मेले ते। हा। केकसीन। की तार पोटी जे बाळ जन्मेन आये, वर पुरता तू लंका मांगेस करतानी। वा। किमेर किंमत बढा। कडी कडी बढा। तम मन एक बात बताओ। काई? तम 70-100 जाण। हा। फुलसर्वा, वा, 9 मिना, हा, पाईन भोगो जनावर 9 मुंडी वी। वा। लोक 4-4 मिना जारेच के, 5-5 मिना भोगरेच के। हा। नु छेनी। हा। रावण अतरा चतुर मनक्या वेतो, भक्तीर माई वन कुणसेच भगत कोनी लगते ते। हा। आणि स्वयं भोलेनाथेर भक्ती करतो तो। वा। जना भगवानेन केलागो, भगवान। काई? तार महिमा मार एक मुंडीती वी। वेनी। वर पुरता तू मन काईतरी द। हा। जना भगवान केलागो। काई? तू एकच भक्ती कोनी करतो, तू नव विधा पुरी भक्ती करीची। हा। तो नव विधा भक्ती करे करताना वो नव शीष दिनो भोले। वा। नव विधा भक्ती करे पुरता नव शीष दिनो। हा। आणि वो नव शीषेती नव विधा भक्ती करतो तो। वा। हानू कोनी भक्ती करतो तो। वो मनक्या असं वेतो तो। हा। एक भक्ती पुरता एक मुंडी काढ। एक मुंडी काढन। रावण नव मुंडी काढतो तो कतरी? वा। 10वी मुंडी का कोनी काढ? कटा जाया कर। केरो ना, 10वी मुंडी गदार का दिने ते कसं? हा। 10वी मुंडी गदार का दिने ते? हा। पण काम, क्रोध, मद, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार। हा। ये सतायवाळे छ। हा। आणि ई मुंडीती भक्षेवाळो छ। वा। करताना एक आचो विद्वान मनक्या वेतो करन गदार मुंडी दिने ते। वा। का जे काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार फसिये, अभिमाने फसिये, रामे बरोबरी लढिये। वा। जना येन आची मोत मळिये। करन गदार मुंडी दिने ते। हा। कडी कडी बरे कडी। विष्णु द्वारे सनकादिक गयो। अन द्वारपाल वोन जाय कोनी दिने, जय विजय। बोलेन मारे टाइम कमी छ, म्हणून विषय चालू छ, मार विषय चाली छ। हा। मारे टाइम कमी छ, जना जय विजय वोन आडा दिने ते। जना वोनून दोन सराप दिनो तो की जा। तर मृत्यू लोकूर माई हरणाक्ष आणि हरणाकश्यप। वा, वा, वा। ये तारो सवाल पूरो। कट। अब येते ती मार केणु छे। अन 5 कोस तोन वलाडन जाय। अन बेटेवाळेन कळे ना हेरू। नित नंद करर। जना ई बापू ई घर छोडो। वा, वा। जना ई बापू ई घर छोडो। छोड देना। पण पहिलोच कोस लगो अन्नमय कोस। हा। काय लगो? अन्नमय। अन्नमय कोस। अन्नमय कोसेरे कतरा द्वार। अन सुण रे ज्ञानी कर विचार। येन लख रे पोती। अन्नमय कोस। वा, वा। ई पहिलो कोस। हा। आणि अन्नमय कोस तयार हुयो कसे? वा, वा। मेन के लागो। हा। प्रेम जीवेती करीची की मायाती? वा, वा। प्रेम जीवेती करीची की मायाती? के लागो मायाती। पण मायाती प्रेम करूची तो जीव एन कसं ध्यान लगाडू? अरे तोन अतरा कोनी कळरो। जड आणि चेतन आणि जीव वेगळो केरो, चेतन वेगळो छ कच। वा, वा। जीव म्हणजे ई जड छ, हा। चेतन छ, आणि जड म्हणजे ई शरीर छ। वा, वा। आणि येच छ। काई? जड आणि चेतन ये माया आणि जीव छ। हा। मनक्यार जीव होत काही स्वतः हात काटेर। का? माया छ। वा। आणि जर माया नाही रे तर जीव कते ती रे? तो पुता भगवान दोईन प्रेम दिनो। हा। अर्धांगिनी को शक्तीती प्रेम कर। हा। आणि पुरुषीती प्रेम कर, म्हणजे जीवेती बी कर, कुडीती बी कर। वा। जना दोईती प्रेम करी, जना तारा आवडा भला बरगाडा चाले। चालेल, चालेल। हा। प्रपंच। वा। जर यमाईती जर तू आखी काढून फेक दिनो तो जीव रे तार काय उपयोग छे? हा, हा। कोनी काय? हा नी। पण जीव जर काढो फेको तो तारी शरीर रेत वाळो छे नी। करताणी प्रेम दोईती कर। कर। दी हात दिनो छ टाळी बजा। हा। राम नाम दे, दी पग दिनो छ चालेन, दी आखी दिनो देखेन। हा। का दिनो छ? का? करताणी वा संत के लागे। नाही ना। कुण धुणे दकर सासे। श्वासेम। हा। खरो भगवान विश्वास। वासे, वासे। कोनी काई? काई? पहिलो कोश अन्नमय कोश। हा। आणि मग तयार करार महाराज अन्नमय कोश तयार करवे। करेल छ। हा। आणि दुसरो कोश। हा। आले। अन गणेश महाराज करा। वा, वा। वा। अन एक बोल वीरा। वा, वा। कोश प्राणमय कोश। हा नी। आणि तिसरो कोश। हा। मनोमय कोश। वा, वा। आणि चौथो कोश। हा। ज्ञानमय कोश। वा, वा। आणि पाचवो कोश आनंदमय कोश। हा। आणि तिन्ही कोश हे ऊपर। ए भिया, हवा, हवा। आणि पाची गणे दादा तू करा। हा। हाय, हाय। केला गारू महाराज? काय करू महाराज? महाराज काढा। कोणी, कोणी, कोणी? पण तर काय नाही हो। इथे की? काय? एवढी सांभळो। ए, थांब रे, थांब। तमेन मालम छ, मग ज्यादा कोनी बोलतो। हा। एकांदी मनक्यान किंवा बाईन भुतडी लगी। हा। वन मुंडागलान बेटाडायचं काही? कोनी। बेटाडे। वन पब्लिकेन बेटाडायचं, पण जे छडी मारेवाळा रच नी, छडी मारेवाळा रच, भुतडी काढेवाळा रच, कधी खेलती आज? वो आपोआप खेलते मुंडा गाय, काढ रे गंजा। हाय, हाय। काई? महाराज बोल्याला खोटो बोले नी। हा, हा। फक्त महाराज एक भजन बोलन जामेलो छ। काई? मातो कंग जावी राणी मचिया, गोदडी धराणी रात। मातो कंग जावी राणी मचिया, मातो कंग जावी गोदडी मुंगरी बिना गोदडी धरायनी। धरायनी, गोदडी मुंगरी बिना धरायनी। धरायनी। छोटे मोठे कपडा रहत बाई नचन काळे होत। गोदडी किती धराव? मुंगरी लगत। मुंगरी लगत बोल मुंगरी। करन संत के लागे। आणू लाग रे।